भाग रे भाग भूतवा आ गइल। बत्ती गुल और भूत के किस्सा, भूतवा आ गइल। आ पकड़ी सबके। भाग रे भाग भूतवा आ गइल। भाग रे भाग भूतवा आ गइल। दू दू दूनी 4, दू तिहाई 6, दू चौका 8, दू पाँचे 2, दू छक्का 14। ए गोलू भैया, दू छक्का 12 होला। दो दो दूनी 4, दू तिहाई 6, दू चौका 8, दू पाँचे 10, दू छक्का 12, दू साते 8, दू साते। हे गोलुआ, अरे मान में पढ़ना रे, एगो तो मैथ नहीं के बुझात हैं, ऊपर से तू हमारा दिमाग खराब करत रे हल्ला करके। ए गोलू भैया, तू हिलत का बड़ा हमर सब लिखावट खराब है क्या? दू तिहाई 6, दू चौका 8, दू पाँचे 10। ला लाइट चल गई, गुल हो गई बत्ती। एक तक गर्मी, ऊपर से लाइट चल गई, अब का पढ़ाई हुई रे गोलुआ। ऊपर से तू दिमाग खराब करने बड़े इतने हल्ला करके। भैया भैया भैया, छत पे चलल जा, हवा लागी भैया, ऊपर चलल जा ना। ठीक बात, चल साहब चल। गुड्डू भैया, देखो तो कैसन पछिया चलता, मन खुश हो गई। गुड्डू भैया, दू चौका 8 नीचे बुझात, पछिया तरह बुझात। अरे पिंकिया, दू चौका 8 नीचे बुझात, हमरा सब बुझाला। जानत रहो, भैया के मकान के पीछे वाला गलिया में नु रात खानी एगो सरकट्टा भूत घूमेला, देखले बड़ा लोग। भैया, एगो तो लाइट कटल बा, अंधेरा बा, तू और डरवा बता ना, चुप रहो। पिंकी, जब लाइट कटेला तबे भूत के कहानी सुने में मजा आवेला। जानत रे, अब भैया सुनावत रहे कि एक बार वो एगो गली में जात रहे नु, तो गली में एगो चुड़ैल रहत रहे। आ चुड़ैलिया बड़का बड़का झोटा लटका के मुंह पड़े फाचा फाचा खून फेंकत रहे। आ जब चले नु तो आवाज करत रहे, खट खट खट। अरे गोलुआ, तू का घीसल पीटल कहानी सुनावत रे। अरे हम तोरा के सुनावत नहीं आपन बीतल कहानी। एक बार जब पटना से कोचिंग करके लौटत रहे तो ट्रेन लेट हो गई रहे। हम स्टेशन से बाहर नहीं तो एक आदमी ना, एक रिक्शा ना लोकत रहे, एक चिरई, एक कुकुर ना। हम मोजा से पैदल ही चल देनी। रास्ता में वो बड़का पीपल के पेड़ मिलल, जौना पे परम पिचास रहत रहे। आंखें लाल लाल, बड़ा बड़ा बाल, उल्टा लटकल, हमरा के घूरे लगल। हमार सांस फूल गईल, हमार हालत खराब हो गईल। हम वजह से तेजी से भागनी, ठक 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 दौड़त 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 दौड़त, लेकिन पीछे से बुझाइल कि हमरा कोई पकड़ लेलस। गोलुआ, हमरा कोई पकड़ लेलस। हम चिल्लातनी, बचावा बचावा बचावा। भाग पिंकी, भूत
बचाओ पापा, छोड़ दे हमरा के, मम्मी, पापा, पापा, पापा। कुर्तवा एंटीना में फंस गई रे, हमरा लागल कि भूत डालेलस। गुड्डू भैया आ गइलो, कहाँ रह गइल रहो? तारा के भूतवा धो लेले रहे का? ना रे, हमार कुर्ता एंटीना में फंस गई रे। भैया बड़ा गिरा उतरा, तोरे हवा निकल गई। रंग रंगीला ई जहान बा, झूमेला सारा आसमान बा, देखा एनिमेशन वा के जलवा, मन में मस्ती के तूफान बा, इहे असली मजा बा, एनिमेशन वा के जलवा छैल